कोचके कस। तुतारी म कोचके कस लगाए हंव। मोर नाव हे गुल्लू। अगर हाँसना हे, देखना हे, राज जी महाराज जी, मैं बहुत तंग आ गे हंव। मोर विभिन्न तरह के लालच में डूबे हुए। I wait to say that till फिर लास्ट लाइन। सो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। लगातार हमर छत्तीसगढ़ में नवा नवा फिल्म आत हवय अउ आप मन खूब पसंद करत हव। आगामी फिल्म आवत हवय आप सबके बीच माई के लाल रुद्र 23 फरवरी के। फिल्म के कलाकार मन मौजूद हवय हमर साथ में, तो चला गोठ बात करथन फिल्म में का कुछ खास रहने वाला है। सबसे पहली तो आप सबो झन के हमर चैनल में स्वागत है। धन्यवाद। जय जोहार। आप मन परिचय बताओ। मैं दिलीप कुमार गुप्ता, ये फिल्म के प्रोडक्शन एक तरीके से लाइन प्रोड्यूसर के काम करे हूँ। और छत्तीसगढ़ के जनता मन ला फिल्म में का कुछ देखे मिली? ये माई का लाल रुद्र में इमोशन, भावनात्मक और रिश्तों के जो ताना बाना है वो बखूबी देखे बर मिली। हास्य, एक्शन और ड्रामा के भरपूर संयोजन मिली। हमर डायरेक्टर साहब जो जायसवाल सर, सुभाष जायसवाल जी, बहुत बढ़िया परफॉर्म करवाए हैं सब आर्टिस्ट से। और जो स्टोरी में, मतलब जो स्क्रिप्ट के वो करे हैं प्रभाकर वर्मन जी, वो भी बहुत अच्छा डायलॉग भी लिखे हैं, जेला आप मन सुनहू जब पिक्चर आही ना, तो ऐसे लगे कि हाँ, वाकई कुछ प्रॉपर लिखे गए हैं, तो वो अनुभव फील करहू जरूर। और जो कोरियोग्राफर, डांस है, म्यूजिक पार्ट है, और मेन आर्टिस्ट दीपक कुमार और हेमा शुक्ला, एमन के परफॉर्मेंस देख के भी आप मन भरपूर मजा लूहू। भरपूर मजा आने। हाँ, हाँ, ये पूरी तरह बवाल है वाकई। जो इमे एक डायलॉग लिखाए है, सिरतोन बवाल है, वो आप मन ला 23 फरवरी में सिनेमा घर में जरूर पता लग जाही। सर, आप मन के स्वागत। नमस्कार। सर ला जैसे कि आप मन देखथव, कॉमेडी बहुत ही तगड़ा तरीका से देखथन अउ बहुत काफी दिन के बाद बड़े पर्दा में आने वाला है सर। धन्यवाद सर। अब मोला तो जानत हो, मैं नान नान कहीं कहीं में हाँसवात रथों, अउ आप मन हाँसथो मोर बात ल सुन के, तो यही मोर बर आशीर्वाद लगथे। सर, इतना दिन से कहाँ रहे आप मन? बड़े पर्दा में बहुत दिन के बाद देखे ल मिलत हे आप। हाँ, बड़े पर्दा में का, मोरो कुछ चैनल है, वो चैनल के काम में मैं व्यस्त रहता हूँ। हाँ। तो ज्यादातर मैं टाइम दे नहीं पाऊँ बड़े पर्दा वाला में। सर, एमा आप मन के कैसे टाइप के रोल रहने वाला है? ये में तो बड़ा बवाल रोल है, सिरतोन में बवाल कहाथे ना, वैसने वाला रोल है। अच्छा। हाँ, इमे मैं डॉक्टर यूट्यूब वाला, जे हा एमबीबीएस नहीं होय, यूट्यूब पे सीख सीख के सूजी लगाथे वाला डॉक्टर हूँ। हाँ। हाँ। मैं चंद्रशेखर चकोर। सर, आप मन के का किरदार है फिल्म में? बतावत हँव। जी सर, बता। माई के लाल रुद्र, जरूर ये हीरो के लिए शब्द हो सकथे, पर जो खलनायक होथे, ओकर लिए भी ये बहुत महत्वपूर्ण पक्ष होथे। हाँ। कहे जा तो हीरो खलनायक ले ही चैलेंज करथे ना, माई के लाल रुद्र करके। हाँ। तो ओमा मोर जो कैरेक्टर है, वो लालच में, विभिन्न तरह के लालच में डूबे हुए। हाँ। एक ऐसे नकारात्मक भूमिका है, जो कहीं न कहीं जाके मुख्य खलनायक से टकराथे। हाँ। और ओकर साथ मिल के जोन बोलथे ना, माई के लाल रुद्र, ओला फिर जवाब देथे। अच्छा, टक्कर देने वाला। जवाब देथे, का जवाब पाथे, वो तो सस्पेंस रहने वाला है। सस्पेंस है, वो तो सिनेमा हॉल में देखे ल मिली। पर 23 फरवरी के मोर जो कैरेक्टर है, मोर जो एक्टिंग है, ओला देखे के बाद कोनो कहीं कहा झन कहा, लेकिन आप मन पक्का बोलहू, सिरतोन में बवाल। बिल्कुल 23 तारीख के आना है, संग में सबला लाना है। काबर के ये फिल्म में बेहतर बनाए बर मनोरंजन ला भी ध्यान दे गे हे। ऐसे भी हमर बीच में हास्य कलाकार है, जेन हंसाते रहिथे। एकर अलावा वो हास्य कलाकार है, अउ हमर जो डायरेक्टर है, बहुत अनुभवी डायरेक्टर है, जेन बॉलीवुड में कई ठन सीरियल के डायरेक्शन दे चुके हैं, अउ ओकर अनुभव के जो परिणाम या प्रतिक्रिया आपके बीच आही, ये फिल्म के रूप में, माई के लाल रुद्र के रूप में। अउ ओकर डायरेक्शन के ही चीज से मैं ये फिल्म में उभर के आहूँ पहली बार। पहली बार। एकर से पहले अउ कौन कौन से फिल्म में काम करे रहे? एकर पहली मोर फिल्म आए हे गुरावट, चक्कर गुरु जी के, हाँ। धरती पूत, नाग अर्जुन। अच्छा। तो ओमा मोर नायक सहनायक जैसे भूमिका है। पहली बार मैं नकारात्मक में भूमिका में हूँ और विशिष्ट कैरेक्टर है, तेकर कारण हूँ। हाँ। मोर जो कैरेक्टर बहुत आम नहीं है, विशिष्ट टाइप के है। सर, आप मन के रहना बसना कहाँ होथे, बता दो। मोर रहना और बसना रायपुर के पास है ग्राम कांदुल, उहें रसना और उहें बसना, सब उहें। सर, आप मन से, सर, फिल्म, मतलब, आप मन के डायलॉग एक आध सुना दो। डायलॉग ला, चल ठीक है। हाँ, मोर डायलॉग ये है कि मैं ग्राहक देखत रहथों, हाँ। क्लिनिक के सामने में कोनो आत जात देखत रहथों, त ओती ले एक झन महाराज आ जाथे। महाराज जो भैया बने हैं महाराज, हाँ, हाँ। जे हमला रास्ता बताथे। हाँ। तो वही कर डायलॉग है, "महाराज जी, महाराज जी, मैं बहुत तंग आ गए हूँ, मोर रोजी रोटी कुछ नहीं निकलत है, मैं कैसे करके अपन जिंदगी चलाहूँ और ये क्लिनिक ला चलाहूँ और घर में डौकी है तेला चलाहूँ, कुछ तो राय बता देते महाराज।" देख, यही जो राय बताए हूँ, सर। हाँ, वो एला जो राय बताए हूँ, वो आप मन ला संगवारी हो, 23 फरवरी है ना, ये फरवरी 23 में आना है, झारा झारा न्योता है। और ये राय और सलाह जो है हमारे डॉक्टर साहब ला दे हैं, वो वहीं टाकीज में मिली, थिएटर में मिली। आप मन बिल्कुल आमंत्रित हैं, फिल्म के जो आनंद है ओला लेहे बर, तो जरूर स्वागत है, झारा झारा न्योता है, जरूर आहू। डॉक्टर साहब ला जो सॉल्यूशन दे हो, जो ओला हल दे हो, वो सॉल्यूशन के पता वहीं में। प्लीज सर, जरूर आहू। देखिए, मोला डायलॉग बोलवा लीन, वो सुनना छोड़ दिस, खाली स्थान छोड़ दिस, तब महू खाली स्थान छोड़त हूँ। अगर हाँसना है, देखना है, तो 23 फरवरी के बिल्कुल मत भूलो। 23 फरवरी के घर के आसपास के यार दोस्त, माँ बाप, सबके देखे के लायक फिल्म है। तो आप मन ला नेवता है झारा झारा टाकीज में मिलबो। अब एक ठो सवाल, आप मन ला ये फिल्म कैसे मिलिस? ये फिल्म हा पता नहीं डायरेक्टर ला, हमर प्रभाकर बर्मन जी है, ओला मैं पसंद हूँ, है ना, ओला लगिस होही कि ये रोल में जस जही। दीपक भाई है, वो ला लगिस होही कि ये रोल में जस जही, ऐसे कि के वो मन समझिन होही, तब उसी प्रकार के मोला मिले ओकर मन द्वारा। तो ये फिल्म में आप मन कै झन ला सूजी लगाए हो? ये फिल्म में जतका खलनायक है ना, एकरे छोड़े गुल्लू के। हाँ। गुल्लू बस के छोड़े, ता सब ल मैं सूजी लगाए। जतका खलनायक है, मार खा खा कर आए, ते मतलब, हाँ। सब ल सूजी मैं लगाऊं। हाँ। गुल्लू मतलब मोर नाम नो है, पिक्चर में मोर नाम है गुल्लू। हाँ, ये मतलब वही कहा था, वही लत कहा था। कैरेक्टर नहीं। कैरेक्टर जो गुल्लू है ना, गुल्लू संग डॉक्टर नहीं भेंट होए। हाँ, सब खलनायक संग भेंट होए। हाँ। मैं सूजी इसने नहीं लगाऊं, ऐसे। हाँ, भैंसा बैला लगाते ना, उसने खतरनाक। लगाए हूँ। तुतारी में कोच के कस। तुतारी में कोच के कस लगाए हूँ। तो आप मन 23 तारीख के बिल्कुल देखो, और हाँसहू, और आशीर्वाद दो। सर, शूटिंग के दौरान कुछ ऐसे पल, जेन पल में आप मन बहुत आनंद ले हो? हाँ, ये फिल्म के दौरान बहुत अकन बढ़िया मस्त होए। उहीच कर ये रहा है, नाला। कहाँ शूटिंग होत रहिस त? वो कौही में। हाँ। नाला रहा है। शिव मंदिर। और अपन गाना करेन गा, जे गाना मोर से शुरू होए, फागुन होली गाना। हाँ। हमन हा होली के माहौल ला ना नौटप्पा में लान देन, बता। हाँ। नौटप्पा में भी होली असन लगे। हाँ। ऐसे गुलाल फेंकान फेंकिस हमर मन ऊपर ना, तो वो गुलाल कहाँ कहाँ नहीं गिस होही। हाँ, सब दहा पूरा पसीना पसीना नौटप्पा में। हाँ। ये प्रकार के हम दुख पाए हन वहाँ। अच्छा, बारिश। वो दुख नहीं होए, वो, हाँ, सुख है। वो सुख है। हाँ, कलाकार मन के वही सुख है जी। हाँ, हाँ। तब हमला ये है ना दुख नहीं जनिस कि हमला लगिस कि यहाँ नौटप्पा में भी हम होली ला सकथन। हाँ। ठंडा में रथे भाई होली है, हाँ। गुलाल लगाबे तो पसीना वसीना वो समय में ओखर आनंद ले आती है। अलग रथे, लेकिन वहू समय के आनंद अलग रहिस हे। पूरा लगाए गुलाल और सब कहाँ कहाँ जाए थे। सबसे पहली आप मन के मैं होरा वाले डायलॉग ला सुने रहे। हाँ, होरा ले ले वाला बोलो कि ओमे के कुछ एक ठन बात है ओमे। हाँ, कुछ बात ला बता दे। लइका मन पढ़त रथे गा आसपास। तो वो मन है इंग्लिश में महात्मा गांधी कैसे याद करत रथे। हाँ। मतलब वो जमाना में रहा है कि इंग्लिश बोलथे तेला एकदम उच्च क्वालिटी के समझथे, ऐसे की के। तो ओला मैं सुने रहा हूँ। तो रास्ता में एक झन लड़की मिल जाथे मोला, पता नहीं ओला गुस्सा लाग जाथे, तो उन का कथे, तो गारी दे देथे इंग्लिश में, "इडियट you," ऐसे बोल देथे। तो मोला का पता है गारी देथे कि मैं, "I beg to say that till feel last nine, so kindly grant me Mahatma Gandhi was," ये सब SL पढ़ दे हों। वो गारी देवइया शरमा गे। हाँ। मोला पता नहीं वो इंग्लिश में कुछ कहाथे, तो मैं इंग्लिश में कुछ कहूँ तो अच्छा लागी ओला, ऐसे कि बोले रहे हों। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के भी डायलॉग एक आध ठो फिल्म के तगड़ा भगड़ा। तगड़ा डायलॉग तो नहीं है, पर एके लाइन के है, और वही है फिर फिल्म में गूंजत रही। सेकंड जो लाइन है ना, वो आप मन बना लो अपन, हाँ। है ना, एके लाइन नहीं बोलूं। मोर नाव है गुल्लू, आगे जोड़ना, जो भी जोड़ना है। हाँ। आप मन कमेंट करके बताहा संगवारी का जुड़ सकत है और अपन किस प्रकार से डायलॉग बनाता हो, वो बताओ। सिरतोन मा बवाल है। आने वाला माई के लाल रुद्र। रुद्र है।